नमस्कार प्रणाम। हम हैं अमन कुमार। आप सब देखत तनी अमन कुमार यूट्यूब चैनल। वैसे तो रोज ही खेसारी लाल यादव के एक से एक बढ़ के गाना होत रहेला, लोगों के पसंद भी करेला। चाहे जो भी गाना भी ट्रेंडिंग स्टार के लोग पसंद करेला। लेकिन आज सुबह ही में एक गाना आइल बा, नथिया। बहुत ही अच्छा गाना बा और हम आशा ना पूरा विश्वास बा कि जितना ही जनता के पसंद आवता उससे ज़्यादा ही खेसारी लाल यादव जी के खुद पसंद आई। ऐसे कि एक टाइप के गाना वो बहुत पसंद करलन गावेला। ये गाना के बारे में बता दी तो ये गाना सूर्य म्यूजिक वर्ल्ड से रिलीज भइल बा। सुबह ही 6 बजे रिलीज भइल। ये गाना के राइटर बाड़े मृत्युंजय मधुकर जी। ये गाना के अपना संगीत से सजौले बाड़े प्रियांशु सिंह जी और ये गाना के वीडियो डायरेक्टर बने पवन पाल जी और इनमें खुद बानी खेसारी लाल यादव जी। तो आप सब ये गाना के सूर्य म्यूजिक वर्ल्ड पर जाके सुनी और कमेंट में बताएं कि गाना कैसन लागल। और अगर गाना सुन भी ले कि फिर भी बताएं कैसन लागल। अमन कुमार यूट्यूब चैनल देखे खातिर बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद, जय भोजपुरी।